जय गोर, जय सेवालाल। तमाम से जालना जिल्लार गोरभाईन विनंती छ, मारो जाज मार भाईयो। सवार सोमवार दन कन आवगोच 15 तारखेन जे आपण आदिवासी आरक्षणे सारू जालना जिल्हाधिकारी कार्यालय पर मोर्चा काढरे छा, तो सारी तांडे माई लोकुन विनंती छ मार भाईयो, कुणसी कारण न केता, ई आपण जिवाळेरो प्रश्न छ, घणो स्वाभिमानेरो प्रश्न छ, आयेवाळ भविष्य पिढी सारू प्रश्न छ। ई आपण बेटबेटा सारू, आपणी पोती पोती सारू लढा छ। इरे सारू कुणसी कारण न केता, जास्तीत जास्त आपण तांडे माईती जसो वाह्यान जावा छा, जो चुलबंद लोक ये मोर्चार माई आयर छ भाईयो, घडी घडी केरे छा, कोई पार्टीरो आता नेता कोई नेतृत्व कररो कोनी, कोई संघटनारो मनक्या नेतृत्व कररो कोनी। सेवेन मळभळन जे धासरे छा, जे कररे छा, सेवेनच मळभळन आपणेन ई कार्यक्रम करेर छ। इरे सारू तमेन सेन विनंती छ, सेवेन भिया अबेतीच गाडी गिडी करलो, का तो बादेम गाडी गिडी मळ कोनी। सेवेन दुसर वात, झेंडा सिळा लेर छ, जेर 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 गाडी पर झेंडा लगान लायर छ। झेंडा जको सिंगल पगडी, एक पगडीरो झेंडा लायर छ, का तो आपण से आगळी वेगळी आयडेंटिटी छ, तो आगळो वेगळो दखाणू लाग्याळो छ। दी पगडीरो झेंडा लाव मत, एकच पगडीरो झेंडा चाय। बादेम तमेन झेंडा सिळायन बी टाइम मळ कोनी, कोई झेंडा सिळायन कोनी, झेंडा सिळालो। दुसर वात, एखांदणा 15 तारखेन पाणी गिणीर दन छ केरेच कोई, तो पाणी जरी आवगो, कतराई आभाळ रे भिया, तो मोर्चार माई आयर छ, पाणी भिजागे तरी चालिये, खेतेम जावा छा, कतकत जारे छा, भिजारे छा, फक्त अतराच करो। सोबत आतुळेस एखांदी पोतड्या पन्नी खिसेम घालन लाव, का तो तमार मोबाईल कागदपत्रोम घालताय, पिसा आदला खिसेम रच वो माई भिजाव कोनी। ओरे सारू एखांदी पन्नी पोतड्या लेन आयर छ, पण मोर्चान पाणी आयो, काई आयो तरी आपणेन मोर्चार माई आयर छ भाईयो, ध्यानेम रखाळो। अतरा जल्दी बी आपणेन आरक्षण मळणो अतरा सोपा छेनी, पण अब दम आपणेन म्हणजे गच बेसेर कोनी। तमेन मालम छ मराठा समाज 3च सालेर माई उठाव किदो, डायरेक्ट वोनून जको आरक्षण मळगो। एरो कारण छ की वो घडी घडी, घडी घडी, घडी घडी भिया, वो जको घडी घडी मोर्चा आंदोलन करते छ। एरे सारू आपणेन बी आब सातत्य रखाणो लाग्याळो छ। काई हिंडे फरेवाळ बी लोक भिया प्रचार प्रचार करतू दखारे कोनी, मोबाईल स्टेटस लगातू दखारे कोनी, कुणसी ग्रुपेम व्हॉट्सएपेम लगातू दखारे कोनी, उलटो दुसरीच काईतरी चर्चा कररे छ। अरे भिया, कुणसी न कुणसी कारणेती मोर्चा हेरो छ, काई हेरोणो कोई कर रेणो, मोर्चा हेरो छ, ये पर आपण लक्ष देणो। नानकीस नानकीस वाते पर जर आपण ध्यान देते रिया भिया, आपण तो आतच आजी एखादी मोर्चा काढले, आजी बादेम गचप बेस जावा छा, जुज वाते रीस। तमेन सेन कळकळीर विनंती छ मार भाईयो, गट तट से छोड छाडन समाजे सारू, भविष्य पिढी सारू, नाहीतर आपण एम जर स्वार्थपणो आगो, ऊ मोटो हे जाय, ई मोटो हे जाय, म हायनू हेगो, नू हेगो, हायनू करे छोडा मार भाईयो, सेवेन समाजेरच वात कररे छा, तो तमेन विनंती छ, एरे सारू जादा जादा लोक आपणेन आयर छ। दुसर वात, जे याडी भेने कन ड्रेस छ, फेटिया, काचडी, आटी, चोटला, पांबडी जास्तीत जास्त, का तो आपण आयडेंटिटी ओळखच वेगळ छ। एरे सारू तमेन विनंती छ, आपणी याडी भेनेन जास्तीत जास्त लाव भाईयो। हमेन काई हरेक तांडेम आणू हेळो कोनी, नाहीतर हमार तांडेम आये कोनी करन हम छिचार छिचार आरे छा, हायनू कोनी। विशेष करन बाई बापडीन आपणेन आंग लायर छ, जेरकन बानोच कोन हेणो, तो जेरकन बानोच कोन हेणो, वो जको भुरिया तरी घालन लाव, का तो भुरिया बी आपण एक वळख छ मारी याडियो। जे तरुण छिचापरो अभी व्हिडिओ तांडे तांडेम घरे घरेम पुचाव, जे याडी भेने कन बानो छेनी, कमीत कमी भुरिया तरी घालन लाव आपणी याडीनून, का तो भुरिया बी आपण ओळख छ। आपण आदिवासीर आरक्षण कू मळे पच आपणेन, का तो आपण ओळख वेगळी दकाळेर छ। जतरी बी जालना जिल्हाम लेंगीरी होळीरी टीम छ, टोटल पटका बांधन आपणो बानो पेरन आयर छ से होळीर लेंगीर। दुसर वात, जेरकन काचे कोडीर पट्टा छ, टोटल मनक्या गळेर माई काचे कोडीर पट्टा जास्तीत जास्त घालन आव। ई तमार हमार वळख छ, आयडेंटिटी भाईयो। आदिवासीर आरक्षणे सारू निकष लागू वच। हम आदिवासी छा, ई लोकून दकाळेर छ, तो मीडिया आयेवाळ छ, वेगवेगळे प्रश्न पूछेवाळ छ, आपण व्हिडिओ हेवाळ छ। तो तमेन सेन विनंती छ मारो जात भाईयो, जास्तीत जास्त प्रचार प्रचार करो। तांडेर गोरभाईन विनंती छ भाईयो, कुणसी कारण न केता सेवेन जास्तीत जास्त मोटरसायकले पर, गाडी घोडी पर जे जे कू तमेन आताय, सेवेन कळकळी विनंती छ। हाईच घरे घरे मेसेज पुचाव, ई जे व्हिडिओ आरो छ सेन जास्तीत जास्त पुचाते रो, से गोरभाईन विनंती छ। आजी आंगेर काही सूचना तमेन रोज सांज परभाती हम देते रेवा छा। पण 15 तारीख हारदेम रेदो, एकच चर्चा जालनाना मोर्चा, एकच चर्चा आदिवासी मणार छ गोरमाटी सारू, ओर सारू एकच मोर्चा 15 तारखेर चर्चा। जय गोर, जय सेवालाल।